जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल म नवा गाना रिलीज होइस हे, जे हे मोर दिल मा फीलिंग जगा दिस हे तोर। जेला लिखे हे पुरुषोत्तम चौहान जी ह, म्यूजिक दे हे नितिन दुबे जी ह, अउ आवाज दे हे नितिन दुबे अउ शर्मिला विश्वास जी ह, अउ ऑन स्क्रीन हे तुषार चक्रधारी अउ पूजा जी ह। डायरेक्ट करत हे एन मुकेश साहू अउ युगल साहू जी ह। गाना के बात करबो त गाना के म्यूजिक अउ लिरिक्स तो बहुत ही अच्छा हे। गाना में एक शहर के लड़का अउ गांव के लड़की के बीच के मया ला बहुत ही अच्छा तरीका से बताए गे हे। शहर के लड़का ह गांव के लड़की ला देखते ही कइसे ओला ओकर से मया हो जाथे अउ कइसे वो लड़की ला बताथे, ये सब ला ये गाना म बताए गे हे। साथ ही साथ लड़का ह लड़की ला पूछथे कि तोला कइसे लड़का चाही, त लड़की ह बड़ा ही सुंदर जवाब देथे। ये सब ला ये गाना के माध्यम से बहुत ही अच्छा तरीका से बताए गे हे। लड़का के दिल के फीलिंग ला ये गाना के माध्यम से बहुत ही अच्छा तरीका से बताए गे हे, तभे गाना के टाइटल भी वैसे ही हे। अउ नितिन दुबे अउ शर्मिला विश्वास के जोड़ी तो हमेशा ही अच्छा गाना देथे, चाहे वो सॉन्ग रहय। अउ एक बात अउ बोलना चाहूँ कि नितिन दुबे जी जो आजकल छत्तीसगढ़ म दुअर्थी गाना आथे, ओकर से हमेशा हट के ही गाना बनाथे। त गाना ला ज्यादा से ज्यादा शेयर करव, अउ हमर ये वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर करव, संगे संग हमर ये चैनल ला सब्सक्राइब करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।